मतदाता भाई और बहन मन, रौरे मन के झारखंडी जोहार है, नमस्कार है। और जैसन के एखन रौरे मन जाने लाएगी कि पंचायत चुनाव होए जात है, जेकर में रौरे मन कर हिसरी पंचायत से सनिया उरांव दूरबीन छाप में जो क्रम संख्या 5 में है खड़ा हुई हैं। तो भाई और बहन मन, रौरे मन के बहुत तरह से बरगलाए कर कोशिश करबे आदमी मने, ठगे कर प्रयास करबे आदमी मने, तो रौरे मन के उमन से बाचक है और स्वच्छ, कर्मठ, ईमानदार व जुझारू प्रत्याशी सनिया उरांव के दूरबीन छाप जो कि क्रम संख्या 5 में है मोहर लगाए के और भारी से भारी मत से विजय बनाए है। हाँ तो भाई और बहन मन याद रखे है अपन छाप दूरबीन छाप। हाँ भाई और बहन मन दूरबीन छाप। हाँ तो दूरबीन छाप कर सामने यानी क्रम संख्या 5 में मोहर लगाए के भारी से भारी मत से विजय बनाओ। हाँ तो राव मन कर हिसरी पंचायत से हाँ भाई और बहन मन, आयो बाबा मन, दादा भौजी मन, हिसरी पंचायत से जाना पहचाना चेहरा, जाना पहचाना नाम, राव रेमन कर गांव घर कर प्रत्याशी, गांव घर कर बेटा सनिया उरांव जे की मुखिया पद में खड़ा हुई है, जेकर चुनाव चिन्ह है दूरबीन छाप। तो भाई और बहन मन, राव रेमन से निवेदन है कि राव रेमन हिसरी पंचायत कर विकास ले सनिया उरांव के दूरबीन छाप में जो कि क्रम संख्या 5 में है मोहर लगाए के और भारी से भारी मत से विजय बनाओ और अपन हिसरी पंचायत कर विकास करे कर एक मौका जरूर दे। हाँ जाजी, अरे तोहरे कर ध्यान कने है। हाँ दूरबीन छाप तो इने है, तो याद रखे है आयो बाबा मने रौरे मन कर अपन छाप यानी कि दूरबीन छाप। हाँ दूरबीन छाप। हाँ आयो बाबा मने दूरबीन छाप जो कि क्रम संख्या 5 में है, तो क्रम संख्या 5 में मोहर लगाए के और अपन पंचायत कर विकास ले यानी हिसरी पंचायत। हाँ अपन पंचायत हिसरी पंचायत कर विकास ले सनिया उरांव के भारी से भारी मत से विजय बनाओ। धन्यवाद।